पानवा गावमा इंदिराजन कार्यक्रम आई रह्यो। एने हीरालाल बड़ोले द्वारा आयोजित इना कार्यक्रम काजे राख रहे आपणा पानवा गावमा आवणे वाले 28 तारीखन दाहड़े, मंगलवारन दाहड़े, उपरीपुरा फल्यामा यो कार्यक्रम रोशे पानवा गावमा। लाल सिंह सेनानी भी कहे कि पानवा गावमा आवणो जुणी भूलता। एने आखिरात ढुले वजाणी भी नाच लेसो। एने पानवा गावन कार्यक्रम काजे वारु व्यवस्थित निकालसो। सो बावजू मारा भाष्यो, बड़ोले परिवार तुमरो हार्दिक हार्दिक अभिनंदन करे।